नमो रत्नत्रयाय, ओं नमः श्री गुरुवज्रसत्त्वाय। मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें झी बाखंया ज्याझ्वः चाहिँ सुरु याये। थौं चाहिँ झी पवित्र मांया चाहिँ ख्वाः स्वयेगु चाहिँ दिं, मांया चाहिँ गुण लुमंकाः मांया चाहिँ गुण संस्मरण यायेगु दिं। सकसियां चाहिँ छेँय् भ्रिचा चाहिँ अलमल्ल चाहिँ जू दइ खला, भ्रिचा मल्हाना नं च्वन जुइ। अथे जुयाः चाहिँ झीसं चाहिँ आः थन चिहाकःगु जक बाखं व जक चाहिँ प्रस्तुति याये। आः थौं चाहिँ झी जातक बाखंलिइ चाहिँ वने। आः थ्व चाहिँ जातक बाखं बोधिसत्व बडानमाला हला, बोधिसत्वपिनिगु चरित्र, वसपोलपिनिगु चाहिँ करुणा, सत्व प्राणीपिनिगु चाहिँ उपरय् करुणायात उजागर याइगु, बोधिसत्वपिनिगु करुणा गय् चाहिँ जुइ, अय् पत्तियात छर्लंग चाहिँ उलाक्यनेगु चाहिँ बाखं प्रस्तुति याये। न्हापा न्हापा चाहिँ जिं गनं थ्व कन्हु नं न्यना बिज्याये धुंकूपिं नं दु। का, व बाखं चाहिँ कनेत्यना। बाखंया नां वाहन अवदानपाखें चाहिँ कयादियो का। बोधिसत्वपिनियो। बोधिसत्व शाक्यमुनि भगवान बुद्ध छकः बोधिसत्व चाहिँ जुयाः चाहिँ जन्म चाहिँ जुल। उबलय् चाहिँ अन देशयो नां कञ्चनपुर। झीथाय् नेपालय् नं कञ्चनपुरयो थाय् दु खला। वया ला खइ मखु जुइ। कञ्चनपुरयो चाहिँ देशय् अन चाहिँ जीमूतकेतु धइम्ह चाहिँ महाराजं राज्य चले याना चाहिँ च्वंगु चाहिँ बखत जुयाच्वन। अले जीमूतकेतु धकाः धइम्ह चाहिँ तसकं चाहिँ धर्मावलम्बी, अत्यन्त हे धर्मात्मा, दानीम्ह, उदारम्ह, श्री सम्पत्ति नं चाहिँ उयो यक्व हे चाहिँ दु, आपालं हे दु। अले याचकपिन्त, फ्वंवइपिन्त, फ्वगिंपिन्त चाहिँ थःम्हं चाहिँ बी फु फुक्क हे चाहिँ अथे बियाः इमित नं चाहिँ उद्धार याना चाहिँ च्वन। अले सुं गुम्ह चाहिँ लुमंकाः तसकं गरिब अय्‌पिं चाहिँ दरबारय् वइ, महाराजके छुं फ्वंवल धाःसा इमित तृप्त जुइक, सन्तुष्ट जुइक हे अथे यानाः चाहिँ बियाछ्वइम्ह जीमूतकेतु महाराज। अथे जुयाः चाहिँ राज्यय् सकलें चाहिँ खुसी, सकलें प्रसन्न, सकलें न्ह्यू ख्वाः व लय्‌ताः। दुर्भिक्ष धइगु मरु, सुभिक्ष, तसकं न्ह्यइपुसे आनन्द अथे वयाच्वन। अले महाराजया काय् छम्ह दु, जीमूतवाहन। बोधिसत्व, वय्‌कः बोधिसत्वया चाहिँ जीमूतवाहन बोधिसत्व चाहिँ जूगुलिं यानाः प्राणीपिनि उपरय् आपालं भय बीके चाहिँ करुणा दु। मेपिं दुःखीपिं प्राणी खन धाःसा नुगः मछिनियो, करुणा भाव बिजुयो। उयो दुःखयात न्ह्याथे यानासां उइत चाहिँ तरे यायेगु। अय् पति चाहिँ स्वभाव जुयाच्वंम्ह चाहिँ जीमूतवाहन काय्‌मचा। अले अत्यन्त बुद्धिमानी, रूप नं बांलाः, अत्यन्त सुन्दर रूप। यक्व हे चाहिँ गुण नं चाहिँ दु, गुण नं बिलिबिलिं जाः। अले क्रमशः चाहिँ छसिकथं उमेर दयावल, ल्याय्म्ह जुयावल, तःधि चाहिँ जुयावल। अले मांबौपिनि जीमूतकेतु महाराज रानीया आः काय् ल्याय्म्ह जुल। राज्य चाहिँ शासन चले याये फुगु क्षमता नं दत। अथे जुयाः चाहिँ निम्हय्‌सित चाहिँ आः भतिचा झी राज्य उलिमछि चाहिँ चले यानाच्वने दिपा कायेत थें नु भतिचा याउँके नु वन विहार छकः वना वये धकाः। अन हे चाहिँ न्ह्याइपुगु थाय् वन विहारय् चाहिँ शान्तिपूर्वकं दच्छि निदँ स्वदँ बिते याये धकाः काय्‌म्हय्‌सित सःताः जीमूतवाहन, जिमि चाहिँ उमेर चाहिँ दये धुंकल, बुराबुरी जुइ धुंकल, छ ल्याय्म्ह चाहिँ जुयाच्वन। आः जिमि छकः चाहिँ आनन्दं याउँक थ्व हे चाहिँ गन चाहिँ जीव थन जंगल जिंगल पहाडय् न्ह्याइपुसे थाय् गन दइ, आनन्दपूर्वक चाहिँ अन च्वना वये धकाः चाहिँ धया। उलि चाहिँ दथुइ छं राज्य सञ्चालन यानाच्वँ, छं चले यानाच्वँ धकाः चाहिँ धया। उइत चाहिँ राज्य लःल्हानाः थःपिं निम्हं आनन्दपूर्वक जीवन बिते यायेत व हे चाहिँ देशय् च्वंगु छगू चाहिँ जंगल पहाडपाखे अन चाहिँ वंगु चाहिँ जुल। अले काय्म्ह जीमूतवाहन बोधिसत्वं राज्य चाहिँ चले यानाच्वन। आः विवाह ला चाहिँ मजूनि। अले मांबौपिं नं शान्तिपूर्वक चाहिँ जंगलय् वनाः चाहिँ जीवन हनाच्वन। अले भतिचा ला नुगः मछिं व जीमूतवाहन राजकुमारया मांबौपिंलिसे बाय् माल। मांबौ छथाय् न्ह्याथें जूसां नं चाहिँ मांबौ थःपिनि जन्मदाता ला मस्त, थःयो चाहिँ मस्तय्त हुर्के यानाः जन्म बियाः हुर्के यानाः चाहिँ तयातःपिं मांबौ, अथे जुयाः चाहिँ मांबौपिनि गुण लुमंकेगु किसिमं झीसं दँय् बौयो ख्वाः स्वयेगु छगू, मांयो ख्वाः स्वयेगु छगू दय्काः नं चाहिँ तल। अथे जुयाः चाहिँ यक्व चाहिँ दसेंनि वर्ष बिते जुयाः वंसेंनि जीमूतवाहनया भतिचा नुगः मछिं वल। न्हापा हे चाहिँ अले दँबँ दँ चाहिँ यक्व हे चाहिँ अले चाहिँ जंगलय् च्वनाबिउसा जिं म्वाः धायेगु। यदि यक्व हे चाहिँ अन चाहिँ वर्ष चाहिँ बिते यानाः च्वनीगु जूसा जिं गं हे गन्यु, पन्यु, छु यायेगु का, मांबौलिसे चाहिँ बायाः च्वनेमाल। थ्व ला चाहिँ झीगु चाहिँ कर्तव्य मखु। आः मांबौपिंलिसें तुं वने, अन तुं चाहिँ जंगलय् वने धकाः चाहिँ धाये। थन चाहिँ देशय् शासन चले याइम्ह नं चाहिँ मन्त। अथे जुयाः चाहिँ जिं धाये नं चाहिँ मिले मजुल। आः थन त्वःताः चाहिँ जनतापिन्त चाहिँ बियाः गथे वनेगु धकाः चाहिँ मतिइ तयाः मांबौ चाहिँ नापलायेगु चाहिँ उया चाहिँ तःधंगु चाहिँ उया इच्छा जुल। अथे जुयाः का मांबौपिं नं नापलाये, थनयो चाहिँ थःयो राज्यय् चाहिँ च्वंगु जंगल पहाड चाहिँ बिहार यानाः उखेथुखे नं चाहिँ चाःहिला वये धकाः चाहिँ मतिइ तयाः पासापिं भतिचा चाहिँ मुंकाः थः मांबौपिं च्वनाच्वंगु थासय् राजकुमार जीमूतवाहन अन वन। वन, अन थ्यंकाः यक्व हे चाहिँ दये धुंकल, बायाच्वनेमाःपिं मांबौपिं नापलात। अत्यन्त आनन्द हर्ष मांबौयो ख्वाः खसेंनि उलिमछि दये धुंकल, मांबौयो ख्वाः मस्यं मखं। अत्यन्त हर्ष सुखं चाहिँ गदगद जुल। तसकं हे चाहिँ न्ह्याइपुसे वन। अले व चाहिँ मांबौपिं चाहिँ च्वनाच्वंगु जंगल पहाडयो नां श्री मलय पर्वत अन चाहिँ च्वनाच्वंगु। अले तसकं चाहिँ मांबौपिं चाहिँ लिसे उलिमछि दये धुंकल, बायाच्वनेमाः। अले फुक्क चाहिँ खँल्हाबल्हा नं जुल, दरबारय् गथे जुयाच्वन, जनतापिं सुखी जू ला मजू ला, याउँसे च्वं ला मच्वं ला, अथे नं चाहिँ न्यन। अले उयो चाहिँ खँ नं चाहिँ जुल, अले मांबौपिनि दुःख सुखयो नं चाहिँ खँ अथे नं चाहिँ प्रकट यात। अत्यन्त न्ह्याइपुसे, अत्यन्त लय्ताय्क मांबौपिंलिसे वया जंगलय् तुं राजकुमार जीमूतवाहन अन हे चाहिँ बास यानाच्वन। का आः बाः मां खला, आः चाहिँ झी चाहिँ थन चाहिँ जंगलय् नकतिनि थ्यंकः वया। आः छःपिं निम्हं चाहिँ निरस्वर हे दये धुंकल, थन जंगलय् बिहार यानाः चाहिँ च्वनाच्वंगु, जंगल गन गन चाःहिलेमाः फुक्क हे चाहिँ चाःहिला बिज्याये धुंकल जुइ। अले चाहिँ झी आः हानं चाहिँ नापं लिहां वने, आः पासापिं लिसे थ्व जंगल छकः बिहार याये। झी नं चाहिँ छकः जंगल स्वयेगु जुल, झीगु राज्य आः तक चाहिँ चाःहिले मखंनि। पासापिं लिसें तुं थन जंगलय् छकः चाःहिला वये, बगैँचाय् छकः चाहिँ चाःहिला वये, सिमा सामा अयो चाहिँ खुसि गयो चाहिँ दुथें च्वं, अयो छगू चाहिँ स्वया वये धकाः धयाः मांबौपिन्त चाहिँ नापलाये धुंकाः अथे चाहिँ धयाः चाहिँ चाःहिउ वन। अले अन चाहिँ छम्ह विद्याधर सिद्ध, छम्ह सिद्धया म्ह्याय् छम्ह नं चाहिँ दु। दयाच्वंगु दन। अले उयो नां चाहिँ मलया हं, मलया। मलया धकाः चाहिँ नां तयातःम्ह अति हे बांलाः, अप्सरा थें बांलाः। अले व मिसाम्ह, ल्यासेम्ह मिसा थः पासापिं लिसे चाहिँ व नं चाहिँ वन विहार याये धकाः पासापिं चाहिँ छगू फौज मुंकाः अले न्ह्याइपुकेत थःपिं थाय्‌त वीणा, सितार थें जाःगु वीणा नं चाहिँ ज्वना वया। अन चाहिँ बगैँचा चाहिँ चाःहिला, वन जंगल चाःहिला, पहाड, झरना आदि चाहिँ स्वया चाःहिला च्वना। अले चाःहिला च्वंच्वं च्वंच्वं छगू फल्चाय् च्वना। पासापिं नं प्यम्ह न्याम्ह नं दु। इपिं फुक्क चाहिँ मुंकाः अति हे चाहिँ मनोहरं तसकं न्ह्याइपुसे च्वंक वीणा थानाच्वन। अत्यन्त हे बांलाः। अले व चाहिँ जीमूतवाहन राजकुमार जंगलय् चाहिँ चाःहिला च्वंबलय् तसकं बांलाक मधुर स्वरं वीणा थानाहःगु सः ताये दत। ताये दत। अले चाहिँ व चाहिँ ताये दसेंलि थ्व चाहिँ सुनां थानाहल थ्व? थपाय्‌सकं चाहिँ बांलाः। आहा, न्यने हे न्ह्याइपु। छकः चाहिँ स्वयेमाली धकाः चाहिँ अले पासापिं चाहिँ चाःहिला च्वंच्वं थः याकःचा अलग जुया वया। गन थानाहःगु वीणा सः थानाहःगु पाखे बिस्तार बिस्तारं राजकुमार चाहिँ वल। ववं ववं ठ्याक्क वीणा थानाहःगु चाहिँ पहाडपाखे अन थाय् चाहिँ थ्यन। अन बिस्तारं भतिचा चाहिँ ठ्याक्क वःबलय् ठ्याक्कै फल्चाय् अत्यन्त हे रूप बांलाःम्ह अप्सरा थें जाःम्ह मिसा वीणा चाहिँ थानाच्वंगु खन। खने मात्रं थन चाहिँ झी उखुन्हु नं धाये धुन, सुदन किन्नरावधान थें तुं चाहिँ न्हापाया चाहिँ जन्म जन्म पतिं हे वैवाहिक जीवन चाहिँ ह्वनावल धाल धाःसा लिपाया जन्मय् खने मात्रं हे अति हे चाहिँ तसकं माया वनी, आसक्ति वनी। आः थन चाहिँ जीमूतवाहन चाहिँ राजकुमारया नं व मिसा न्हापा न्हापा नं चाहिँ हनावने धुंकूगु, खने मात्रं हे तसकं आसक्ति जुल। तसकं सुन्दरता रूप खंबलय् व जीमूतवाहन, ओहो, गपाय्‌चा छकः चाहिँ बांलाःम्ह। उकिं नं चाहिँ थ्व मधुरं वीणा गुलि बांलाक चाहिँ थाये सःम्ह। थ्वलिसे वैवाहिक जीवन ब्याहा याये दःसा ला जिगु भविष्य धन्य जुइ धकाः राजकुमारं अयो मतिइ तयाः अले वलिसे चाहिँ न्वतुया इच्छां बिस्तारं बुलुं न्ह्यःने राजकुमार खनेदय्‌कः वन। वीणा थानाच्वंम्ह मलया सिद्धपुत्री थःथाय् न्ह्यःने अत्यन्त हे बांलाःम्ह सुन्दरम्ह राजकुमार धकाः ला मस्यू, मिजं खन। वं नं अथे हे न्हापा न्हापाया चाहिँ जीवनय् वलिसे वैवाहिक जीवन हनावने धुंकूगु कारणं वं नं चाहिँ तसकं चाहिँ दुनेंनिसें व खनाः माया मतिना वन। अत्यन्त हे माया मतिना वन, आसक्ति चाहिँ जुल। वीणा चाहिँ थानाच्वंम्हय्‌सिया मचाय्‌क हे वीणा चाहिँ कुतुं वन, वं चाहिँ मचाः। राजकुमार बुलुं बुलुं वया पलाः मिसापाखे न्ह्यःने वन। न्वतुया इच्छा जुल। हे सुन्दरी, हे मय्‌जु, अति हे बांलाः चाहिँ छंगु चाहिँ रूप, चन्द्रमाया चाहिँ तेज थें, चन्द्रमा थें चाहिँ उलि हे चाहिँ सुन्दर ख्वाः ध्वइसे च्वं। रूप खनाः, छंगु रूप खनाः जि ला मन्त्रमुग्ध नये थें जुल। छ गन च्वंम्ह, छंगु चाहिँ नां छु? हला, छंगु चाहिँ कुल छु धकाः चाहिँ न्यंगु चाहिँ जुयाच्वन। अले उलि थःथाय् न्ह्यःने अति हे चाहिँ थः नं चाहिँ आसक्त जुयाः चाहिँ वंम्ह राजकुमारं न्यने खत नं अत्यन्त हे चाहिँ वइत मछाः पहः वल मलयात। न्यंबलय् छुं जक चाहिँ धाये मफुत, नवाये मफुत। अत्यन्त हे चाहिँ लाज चायाः मछालाः सुंक चाहिँ च्वनाच्वन, संयमित जुयाच्वन। अले उबलय् लाक वया सखी पासाम्ह मालतिका धकाः चाहिँ नां जुयाच्वंम्ह न्ह्यःने चाहिँ दु जुयाच्वन। अले चाहिँ थ्व सिद्धपुत्रीं छुं धाये मछालाच्वं। अथे चाहिँ ताय्‌काः थः हे चाहिँ न्ह्यःने वयाः व मालतिकां राजकुमारयात, भो राजकुमार, आकन चाहिँ तसकं च्वय्‌याम्ह उच्च कुलयाम्ह चाहिँ जुल। खला चाहिँ जिमि पासा चाहिँ थ्व नं तसकं चाहिँ च्वय्‌यागु कुलयाम्ह चाहिँ खः। अले मलय धयागु चाहिँ देशय् जन्म जूगुलिं यानाः इमित चाहिँ मलया धकाः चाहिँ नां तयातःगु खः। हे राजकुमार, उया नां मलया खः। अति हे रूप चाहिँ बांलाःगुलिं यानाः चाहिँ जि चाहिँ थ्व सिद्धपुत्री जिमि चाहिँ मलया खनाः देवतापिं हे लय्‌ताः। गुलें गुलें चाहिँ देवतापिं हे अति हे प्रसन्न जुयाः उलिसे ब्याहा याये धकाः नं चाहिँ वःगु दु। तर चाहिँ जिमि चाहिँ थ्व मलयां खँ मफः, छाय् छाय् खँ मफः धकाः चाहिँ लिसः बिल। अले उ बखतय् राजकुमार अले चाहिँ वले स्वल। आः न्वंमवाः लिसः मब्यू मछालाः, थःत चाहिँ यय्‌कू हे चाहिँ ताय्‌कल। अथे जुयाः चाहिँ जंगलय् चाहिँ लिपा मांबौ च्वनाच्वंथाय् लिहां वल। लिहां वयाः मांबौपिन्त नं सुचं बिल। भो पिता, भो माता, थन चाहिँ थज्याःम्ह चाहिँ कन्या छम्ह चाहिँ खना, अत्यन्त हे चाहिँ रूप बांलाः, व चाहिँ दत धाःसा वैवाहिक जीवन वलिसे हनावनेगु जिगु बिचार दु। अले मांबौपिन्सं नं चाहिँ अय्‌सा स्वये स्वयेगु का, जीमूतवाहन छं यः धाःम्ह गय्‌म्ह चाहिँ धकाः चाहिँ मांबौपिन्सं नं स्वः वल। अत्यन्त हे बांलाः खः। ओहो, ठीक जू का, जीमूतवाहन थ्व काय्‌यात ल्वःम्ह खः धकाः चाहिँ धयाः मांबौपिन्सं नं का जि चाहिँ काय् आः ल्याय्म्ह जुल, राजकुमार जुल, थ्वलिसे ब्याहा याका बी। अले अभिषेक हे बियाः इमित चाहिँ राज्य त्वःताः हानं वनवास वये। ठीक हे जुल धकाः चाहिँ धयाः अन चाहिँ मलयया चाहिँ बौम्हय्‌सित चाहिँ पत्र चाहिँ च्वल मांबौपिन्सं। का आकनय् चाहिँ म्ह्याय्‌मचा चाहिँ मलया जि काय् जीमूतवाहनयात अत्यन्त हे चाहिँ ल्वः। अथे जुयाः निंतिं जि काय् राजकुमारयात आकनय् म्ह्याय्‌मचा बिया बिज्याहुँ धकाः चाहिँ छगू पौ छ्वलाः छम्ह बुराम्हय्‌सित चाहिँ व पौ बीके छ्वल। अले लिपा चाहिँ व पौ चाहिँ ज्वनावन। अले पौ ज्वनावंबलय् उखे च्वंपिं चाहिँ थ्व मिसाया मांबौ नं चाहिँ चिर्जय चाहिँ जुल। अत्यन्त हे चाहिँ चिर्जय जुल। ओहो, राजकुमार धाः अत्यन्त चाहिँ बांलाः रूपय् चाहिँ जुइ धकाः चाहिँ धयाः, का, ज्यू का, का धकाः चाहिँ तसकं चाहिँ इमिसं चाहिँ व चाहिँ मांबौपिन्सं नं खँयात चाहिँ क्वःछिनाः का, अय्‌सा चाहिँ बियाछ्वयेगु जुल धकाः चाहिँ अथे यानाः चाहिँ इमित चाहिँ बियाछ्वयेगु क्वःछित मिले यात। अले राजकुमार नं चाहिँ तसकं चाहिँ आसक्ति जुयाः तसकं आनन्द जुल। आः थःत चाहिँ मिले जूम्ह हला कन्या मिसा थःत बी धाल। अले चाहिँ नापलाये गुलें गुलें नापलाइ, गुलें गुलें नापलाये मखनीबलय् अले व चित्र नं च्वय्‌सं ल्वहँतय् चाहिँ उयो चाहिँ मलय् चाहिँ धित्व चाहिँ ज्वरय् चाहिँ कतां कियाः बांलाक चाहिँ अयो नं चाहिँ किपा नं चाहिँ च्वयाच्वनी हो। अले किपा च्वयाच्वंगु खंबलय् पासापिं नं ओहो, तसकं यः जुइका का। थ्व चाहिँ झी राजकुमारया तसकं यः जुइका। छकः नाप मलाःबलय् ला ल्वहँतय् चाहिँ कियाः वसां स्वयाच्वनी हो का। लिपा ला चाहिँ घौ पलखय् चाहिँ त्वःती मखु, तसकं चाहिँ इपिं चाहिँ माया मतिनाय् चाहिँ लाइ का धकाः चाहिँ पासापिन्सं नं अथे चाहिँ बिचाः यात। अले अनं लिपा चाहिँ आः ब्याहा यायेगु चाहिँ दिं क्वःछित, थुलि चाहिँ ब्याहा यायेगु धकाः चाहिँ धाल। अले जुजुपिनि नं आः फुक्क चाहिँ जीमूतकेतु महाराज रानीपिं फुक्कयात माःगु चाहिँ फुक्क चाहिँ तयार यात। अले जीमूतवाहन उइत चाहिँ खला, अले भव्य रूपं अनेक चाहिँ लस्कर चाहिँ तयाः तसकं अत्यन्त खुसीपूर्वक यक्व चाहिँ भाइभारपिं लस्वः वनाः तसकं तःजिक चाहिँ भ्वय् नयेकाः विवाह चाहिँ समारोह चाहिँ यानाः अथे यानाः चाहिँ भम्चित चाहिँ मलयायात दुत हल। दुत हल। अले चाहिँ तसकं दरबारय् चाहिँ तसकं रमझम जुल, रसरंग जुल, अत्यन्तय् चाहिँ खुसी, तसकं चाहिँ न्ह्याइपुसे जीमूतवाहनं नं चाहिँ थः यःथें धइथें चाहिँ दुम्ह मिसा लाः वःगु, वइ नं चाहिँ तसकं चाहिँ न्ह्याइपुसां तसकं खुसी, तसकं आनन्द। थःत चाहिँ मनं तुनाम्ह मिसा दरबारय् चाहिँ थ्यंगु धकाः चाहिँ तसकं चाहिँ वइ चाहिँ अत्यन्त हे लय्ताः। अले व हे चाहिँ खुसिं गरगर जुल। अले चाहिँ थौं आः भचा चाहिँ हये धुंकल दरबारय् खला। अले चाहिँ दरबारय् हल। तसकं चाहिँ भव्य रूपं चाहिँ समारोह नं यात, विवाह समारोह तसकं यात। अले न्हापा चाहिँ भचा हये धुंकाः, अले भचा लिसे चाहिँ पहिला चाहिँ हुनेगु झी सुहागरात थें धाइ, अले दिं चाहिँ तोके जुल। थुकुन्हु दिं हे व चाहिँ ब्याहा याना हःम्ह राजकुमार, छु ब्याहा याना हःम्ह चाहिँ मलया व राजकुमारयो चाहिँ पहिलां चाहिँ सुहागरातयो दिं। तसकं चाहिँ अत्यन्त हे चाहिँ मन लय्ताल। ओहो, जितः चाहिँ मनं तुनाम्ह, तसकं बांलाःम्ह व चाहिँ लाः वल। उलिसे वैवाहिक जीवन हन्यु न्हापांगु चाहिँ दिं अत्यन्त हे खुसी जुयाः वया लय्ताः चाहिँ भय् बियाः का आः थौं चाहिँ लय्ताःयो चाहिँ सुरय् तसकं खुसी जुयाः पहाडय् वनाः अन चाहिँ झरनात वयातःगु दी। झरनाय् वनाः चाहिँ स्नान यायेगु। बगैँचा बगैँचाय् चाहिँ चाःहिले स्वांसिं उपवनय् चाहिँ थ्वया हये धकाः चाहिँ अत्यन्त हे चाहिँ न्ह्याइपुक चाहिँ तसकं चाहिँ मनय् आनन्द कयाः वन विहार याये थें चाहिँ झरना तसकं बांलाःगु चाहिँ झी स्वयेगु दृश्य दुथाय् अन वनाः चाहिँ स्नान यात। वन जंगलय् चाहिँ चाःहिल। वइ चाहिँ मनय् चाहिँ न्ह्याइपुक तसकं चाहिँ तःधं। थःत चाहिँ मनं तुनाम्ह मिसा, उलिसे चाहिँ न्हापांगु चाहिँ दिं। अत्यन्त हे चाहिँ मनय् खुसी गरगर जुयाः चाहिँ वइला लय्ताः भय् बियाः अन जंगलय् चाहिँ चाचा चाचा हिलाः अत्यन्त हे खुसी आनन्द जीवनय् अर्कया चाःहिलाच्वन। चाःहिलाच्वन, वनं चाहिँ अले छकूचा पहाड थें जाःगु चाहिँ वल। आः चाःहिले गात ला छेँय् लिहां वने। वइ चाहिँ अन वःबलय् चाहिँ वयो ख्वाः तसकं मलयो ख्वाः लुमंकाः तसकं आनन्द खुसी कयाच्वन। अले आः गात, म्वःल्हुइ नं चाहिँ सिधल, वन जंगल नं चाहिँ चाःहिला, चाःहिले सिधल, आः दरबारय् लिहां वने धकाः वया चाहिँ च्वंबलय् व चाहिँ जीमूतवाहन बोधिसत्वं छगू अत्यन्त नुगः मछिंगु ख्वयाः विलाप यानाहःगु सः छगू ताल। सः छगू ताल। अत्यन्त नुगः मछिंकाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः विलाप यानाहःगु। मनुष्यतय्गु सः मखु थें च्वं। धाःबलय् उइत बोधिसत्वयो चाहिँ चरित्रगारयो अत्यन्त थःत आनन्द खुसी गडगड चाहिँ जुयाच्वंसां नं प्राणीपिनि दुःखी जू स्वये जक फइ मखु। अथे जुयाः चाहिँ न्ह्यागु यानाः नं उयो चाहिँ दुःख तंकेगु। उकिया लागि न्ह्यागु यायेमाःसां नं यानाः अयो चाहिँ समर्पित जुइपिं बोधिसत्वपिं। अथे जुयाः चाहिँ बोधिसत्व चाहिँ जीमूतवाहनया नुगः मछिन। ए हे, जि अत्यन्त चाहिँ थौं हर्ष तयाः, लय्‌लय् तयाः गडगड जुयाच्वन। छम्ह चाहिँ अत्यन्त दुःखीम्ह प्राणीम्ह थन जंगल पहाड पाखे छु जुइ थ्व? मनुष्य ला मखु थें चाहिँ च्वं। छु दुःख जुल जुइ? तःधंगु चाहिँ दुःख मजुइकं थथे ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः विलाप याइ हे मखु। ख्वयाः व सःपाखे बिस्तारं पलाः छिनाः राजकुमार चाहिँ वन। वं वं ठ्याक्क अन थाय् लाक खन छम्ह नागकन्या। नागकन्या मनुष्य रूप बच्छि चाहिँ नाग, अले चाहिँ म्हय् वं चाहिँ निदँ दुम्ह थः मचा, मिजं मचा बुयाः, अले चाहिँ व चाहिँ नागया चाहिँ मचा मिखापाखे चाहिँ यक्व चाहिँ फुर्बायो चाहिँ चिं लाना चाहिँ च्वंगु दु। व चाहिँ मचा बुयाः ख्वयाच्वन। तबकं ए रा, थ्व चाहिँ मचा बुयाः ख्वयाच्वंम्ह नागकन्या। छु जुल जुइ? मचा म्हमी मफुत ला? मचायात घाःपाः जकं चाहिँ जुल ला? तीसक चाहिँ नागकन्याथाय् चाहिँ न्ह्यःने वनाः राजकुमारं, भो मय्‌जु, छाय् छु दुःख जुल? गथे जुल? जितः कनाबियौं, जिं चाहिँ छुं ग्वाहालि याये फइ ला, सहयोग याये फइ ला धकाः चाहिँ धाःबलय् नागकन्या लिसः बिल, भो राजकुमार, झीपिं थन नागतय् बस्ती खः। अले चाहिँ झिम्हु कुल शंखपाल नागराजया चाहिँ वंशानुत खः। अले थन चाहिँ यक्व हे चाहिँ नागत चाहिँ दु। नागतय् बस्ती हे चाहिँ जुल, भो राजकुमार। अथे धकाः चाहिँ छगू टाइमय् चाहिँ थन गरुडत वल। गरुडतय् चाहिँ झीपिं नागत नइपिं लात। इपिं वयाः ला इपिं चाहिँ ओहो का, झीत चाहिँ मेथाय् चाहिँ नाग चाहिँ नसन मावन्त उखें थुखें जुइमाः, थन ला झी नागया चाहिँ बस्ती लात धकाः धमाधम न्ह्यःने वःपिं नागत व नं नइयु, व नं नइयु, व नं नइयु। जिमित ला चाहिँ तःधं चाहिँ जिमित ला सखापय् याइयु थन नं भय जुल। अथे जूबलय् चाहिँ नागतय् चाहिँ बिस्युं बिस्युं चाहिँ जुइमाल। अले बिस्युं जुयाः चाहिँ जिमिसं जीवन सुरक्षा याना। अले गुलें गुलें चाहिँ पिहां वये माल ला काचाक्क खंकाः नइयु। अले चाहिँ जिपिं चाहिँ गुलें गुलें चाहिँ सुलाः जुयाः पिहांपिं हे मवया, पिहांपिं मवइबलय् चाहिँ गरुडतय् गुलें गुलें नये नं मखं, ध्यां नं लाः। अले गुलें चाहिँ हानं जिमिपिं सुजुक सुलाः ला मजिल, जिमि नं चाहिँ छुं याये मालीबलय् पिहां वइबलय् प्याच्च लानाः नइयु। अले अथे जूबलय् चाहिँ आः थ्व ला मजिल। थन चाहिँ झी पिहां वने मजीक अथे चाहिँ जूगु, अथे जुयाः निंतिं धकाः चाहिँ नागपिं जिपिं फुक्कं हे मुंकाः सल्लाह याना। सल्लाह यानाः चाहिँ छु यायेबलय् धाःसा आः गरुडपिं वइच्वंगु दु निम्ह स्वम्ह। गुलें गुलें इमि नं चाहिँ नागत नयेमाः नये मखं, इमि नं चाहिँ थाकु। आः छु याये, इपिं च्वं वल, झीसं ख्याये फु नं मखु। अथे जुयाः निंतिं इमित चाहिँ नं भिना चाहिँ छुं परिश्रम मजुइक, आः झी नागतय् उलिमछि दये दु। छगू छन्हु इत चाहिँ हप्ताय् छकः झी आहार च्वनाबियु, नसा च्वनाबियु। गुलें चाहिँ थुं छेँपाखें, गुलें उ छेँपाखें, अन छम्ह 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 चाहिँ च्वनाबियु हप्ताय् छकः। अथे जुइबलय् इपिं चाहिँ वयाः इलय् बिलय् गुबलय् वइ चाहिँ अथे यानाः चाहिँ नइयु धइगु झीत भय नं मन्त। छगूपाखें थ्व इत चाहिँ नसा च्वंवने, एक हप्ता चाहिँ झीत सुरक्षा जुल, हानं उयो मेगुपाखें च्वंवने, झीयो चाहिँ जीवन रक्षा जुल। अथे धकाः चाहिँ यानातःगु भो राजकुमार। अले व यानाः चाहिँ गरुडपिन्त चाहिँ न्यंकबलय् इपिं नं चाहिँ जिल, ज्यू का धकाः चाहिँ इमिसं नं सहर्ष स्वीकार यात। जिमि नं चाहिँ नाग मदइबलय् गन गन चाहिँ मालाच्वने नं म्वाःल, जिमिगु परिश्रम नं मवन। छिपिं चाहिँ नागत थ्व थासय् चाहिँ सुयो पाः खः अन च्वनाब्यु। जिमित चाहिँ चिं सी दय्क व च्वनाच्वंगु नागयात ह्याउँगु कापतं त्वपुयाति। अले जिमिसं चाहिँ व नाग सुयो पाः खः, वयात क्वाक क्वानाः चाहिँ जिमिसं नये, गरुडत वया, न्याम्ह प्यम्ह न्याम्ह वया धकाः चाहिँ धाल। नागतय् नं चिर्जय जुल, गरुडतय् नं चिर्जय जू। आः उयो छेँयु, उयो छेँयु, उयो छेँयु पाः वं वं भो राजकुमार, आः जिगु छेँयु पाः। आः जिगु छेँयु पाःबलय् चाहिँ जि चाहिँ भाःत न्हापा चाहिँ पाः लानाः चाहिँ व चाहिँ गरुडतय्त नका छ्वये धुन। आः थन चाहिँ जिपिं निम्ह दु। आः थन चाहिँ वउ, थ्व जि हे चाहिँ नकतिनि चाहिँ आपाः हे वर्ष मरुम्ह निरतिनि दुम्ह जि चाहिँ थ्व बालक काय्, नागराज काय्‌यु उयु पाः। धायेबलय् दतं फतं चाहिँ थ्व हे काय् छम्ह हो राजकुमार। आः अन चाहिँ पहाडय् आः गरुडतय्त नसा तयेगुत थ्व फुर्बा चाहिँ चिं तयाः ह्याउँगु कापः ज्वनाः चाहिँ वनाच्वन। धायेबलय् चाहिँ जिथाय् न्ह्यःने हे थ्व याकः काय् गरुडतय्सं क्वाक्व क्वाक्व यानाः स्यानाः नउ स्वये माल धकाः चाहिँ धयाः ह्वाँय् ह्वाँय् चाहिँ ख्वल। राजकुमारया नं चाहिँ करुणा चाहिँ पिज्वयाः जीमूतवाहन बोधिसत्व चाहिँ स्वभाव करुणा नुगः हे तज्याइ थें च्वन। स्वयाबिज्याहुँ बोधिसत्वया चाहिँ चरित्र। दरबारया चाहिँ मालया नाप चाहिँ आनन्द सुखं चाहिँ बिते यायेगु। व फुक्क हे वइ ल्वःमन। बोधिसत्वपिनिगु स्वभाव। सुहागरातया दिं, न्हापांगु चाहिँ दिं, व फुक्क हे ल्वःमन। वं खना चाहिँ दुं दु अत्यन्त दुःख विलापय् लाःम्ह नागकन्या। उया मचा गरुडत नकेमाः। उयो चाहिँ गरुडत चाहिँ नकु चाहिँ स्वस्वं ला मांम्ह बेहोस जुयाः अन हे सी थें च्वं। आः बोधिसत्वया चाहिँ करुणाया स्वभाव न्ह्याथे जूसां नं उइत चाहिँ जिं रक्षा याये, जिं चाहिँ प्राण बचय् याये धकाः चाहिँ धयाः अय् चाहिँ मतिइ तयाः, हे नागकन्या मय्‌जु, छपिनि धन्दा कयाः बिज्याये मते। अय्‌सा आः गरुडया लागि न्ह्यागुसां आहार तयेमाःगु दु, नसा तयेमाःगु दु। छं कायेयागु पाः खः। उकिं गन चाहिँ च्वनेमाःगु, अन चाहिँ छं कायेया सट्टाय् जि च्वनाबी। गरुडपिन्सं चाहिँ क्वनाः चाहिँ जितः नइ, जितः चाहिँ नःसां थजु। छं तये धुन ला, अले छं काय् रक्षा चाहिँ जुल। का बोधिसत्त्वपिनिगु स्वभाव थथे। अत्यन्त चाहिँ थःगु जीवनय् वःगु अय् तःधंगु सुखयात नं चाहिँ त्याग यानाः मेपिनिगु चाहिँ प्राण रक्षा यायेत थःगु प्राण बलिदान बीत तयार। नागकन्यां ला चाहिँ लय्ताल, ओहो, आश्चर्य! संसारय् आमथे चाहिँ जाःपिं महापुरुषत नं चाहिँ दु धयागु ला जिं आःतक हे मखंनि। थःगु चाहिँ प्राण वनाः नं मेपिनिगु बचय् याये फइगु। भो राजकुमार, छपिन्सं फु ला? फु। जि च्वनाबी। गरुडतय्‌त चाहिँ आहार नकेमाःगु दु। नागयागु चाहिँ सत्त्व चाहिँ मनुष्य लात, छु जुइ धकाः चाहिँ धाःबलय् नागकन्या अत्यन्त खुसिं गदगद जुयाः, ओहो, तःधंपिं महापुरुष, धन्य चाहिँ चूलात। राजकुमारं चाहिँ धाल, नागमय्‌जु, धयाबिज्याहुँ, जि गन च्वनेमाःगु? जि चाहिँ च्वनाबी, जितः चाहिँ ह्याउँगु कापतं चाहिँ तुइ, जितः चाहिँ त्वपुया थकि धकाः चाहिँ धाल। अत्यन्त चाहिँ नागकन्या चाहिँ खुसिं चाहिँ गरगर जुयाः चाहिँ लय्‌तयाः, अय्‌सा चाहिँ, हे राजकुमार, छपिं थन्थाय् बिज्याहुँ धकाः चाहिँ धयाः पहाडय् का थन्थाय् ल्वहं छफाः दुथाय् गरुडपिं वइगु चाहिँ थाय् थन खः। गरुडपिं वइ, थन्थाय् छपिं चाहिँ ग्वतुला बिज्याहुँ, जिं ह्याउँगु कापतं चाहिँ त्वपुया थके, गरुडपिं वयाः क्वाक्वा याइ। छपिन्सं सह याये फु ला? छं छुं हे धन्दा काये म्वाः नागकन्या धकाः चाहिँ धाल। अले अन चाहिँ वनाः राजकुमार अय् चाहिँ जीवनया चाहिँ सुखी, सुख, आनन्द, हर्षयात पूर्ण रूपं परित्याग जक मखु, ल्वहय् मंकाः छु जुइ दरबारया चाहिँ सुखयात च्यूताः हे मतसे, वास्ता हे मतसे नागकन्याया चाहिँ मचा छम्ह बचय् यानाः उइत सुख बीगु लागि थःगु ज्यान अर्पण यायेत ग्वतुला बिल। नागकन्या नं अन ह्याउँगु कापतं चाहिँ त्वपुयाः राजकुमारत नव नं गय् स्वये, अथे जुयाः चाहिँ स्वये म्वाःक भतिचा लिचिलाच्वन। अले सदां थें एक हप्ताय् चाहिँ थौं चाहिँ नागपिनि आहार तयातःगु दइ। गरुडत चाहिँ छगू बथां हे चाहिँ वल। इमिसं चाहिँ कापः उलाः मस्वः। कापः उलाः मस्वःसे, ओहो, थौंया चाहिँ नागया पाः ला तसकं तःधिम्ह नाग का। लुधंक चाहिँ झीसं नये का धकाः चाहिँ धयाः कापः हे मवुसे थःगु पन्जां कयाकयाः चाहिँ कचिक व चाहिँ काचाक्क काचाक्क चाहिँ पुइ। राजकुमार चाहिँ अय् चाहिँ उइत गुलें प्वाथय् लाइ। इमिगु पन्जां काइबलय् लुसि थें जाःगु पन्जा हला, चकु थें धार थें जाःगु। गुलें मिखाय् लाइ, गुलें कपालय् लाइ। झीत छकूचा जुल ला चाहिँ हाले मास्ति वइ। व हाले ला मनुष्य सः पिहां वयाः गरुडत ब्वयावनी। गरुडत ब्वयावनाः का नाग तयेमाःथाय् झंगः लात। का तयेँ धकाः हानं चाहिँ वया काय्‌म्ह तयेँ धाइ धकाः बरु चाहिँ सह यानाः राजकुमारं चाहिँ सह यानाः घाः जूसा घाः जुल। मिखाय् चाहिँ कचिलंपुसा मिखाय्, न्हासय् लाःसा न्हासय्, तुति ल्हातय् लाइ, हि वइ, बाबा वइ, क्वाक्क ला क्वानाः नइ, सुंक हे चाहिँ सः शब्द मकासे सुंक हे चाहिँ च्वनाच्वन। गरुडतय्‌सं नं कापः लिमकाः उखे नं ला क्वात, उखे नं ला क्वात, ल्हाःया ला नं फुक्कं वन, तुतिया नं वन, छ्यंया नं वन, मिखा नं नल। जुजुं जुजुं राजकुमारया प्राण अन हे वन। ननं ननं बाकि दुनि क्वँय् लाये क्वँय् लाये। अथे जक जुइबलय् अले लास्टय् चाहिँ गरुडतय् ननं ननं थौंया ला भतिचा पाः। नागया थें मच्वं थ्व धकाः चाहिँ गरुडतय् चाहिँ शंका वन। शंका वनाः चाहिँ लिपा चाहिँ कापः उलाः स्वःबलय् ला मनुष्य। ओहो, मनुष्य। इपिं ला चाहिँ ओहो, गरुडतय् चाहिँ का। आ, छु जू थ्व? गथे जू? नाग हे चाहिँ तये माःगु खः, थौं ला चाहिँ मनुष्य लात धकाः चाहिँ धया। अले गरुडतय् नं चाहिँ नुगः मछिं, इमि नं चाहिँ पश्चाताप यात। आ, छु याये, क्वँय् लाये क्वँय् लाये जक चाहिँ जुइ धुंकल। अले इमिसं चाहिँ गरुडपिन्सं हे आ म्वाःल, नये धुन धकाः चाहिँ धया। क्वँय् फुक्क चाहिँ छथाय् ध्वसिना चाहिँ तयाबिल। अले उ बखतय् चाहिँ दरबारय् चाहिँ ग्व राजकुमार, आ, बहनी जुयावइन, सन्ध्या चाहिँ जुयावल, आःतक चाहिँ ल्याहां मवःनि, गन हुँ धकाः चाहिँ धाल। पासापिंके न्यना स्वःबलय् खः, अत्यन्त महाराज चाहिँ राजकुमारया खुसिं भय् बियाः थौं थौं चाहिँ वन विहार याः वनेगु, स्नान याः वनेगु धकाः चाहिँ जंगलपाखे वं धकाः चाहिँ धाःबलय् राजकुमारया मांबौ जुजु महारानी, ए, न्हापा चाहिँ जिपिं दुथाय् अन थाय् अन थाय् नापं जुइका। न्हापा चाहिँ अन वःबलय् तसकं चाहिँ ओहो दृश्य बांलाः, मनोहर थें चाहिँ च्वं धाः धकाः चाहिँ मांबौ अले भाइ बरादारपिं फुक्क मुंकाः अन वन। अन वंबलय् चाहिँ वं ठ्याक्कै अनया चाहिँ थासय् चाहिँ गरुडपिं वयाः थः काय्‌यात चाहिँ नया वंगु पति थाय् अन खन। वंबलय् चाहिँ थः राजकुमारया आः लं दनि, अय् दनि, क्वँय् क्वँय् जुइ धुंकल। फुक्क चाहिँ लाइ चाहिँ गरुडतय्‌सं नया वये धुंकल। प्राण मदये धुंकूगु चाहिँ अय् स्वयाः मांबौपिं चाहिँ निम्हं ख्वयाः बिलाप यानाः जुजु नं महारानी नं उयो चाहिँ म्हय् भ्वसुनाः निम्हं बेहोस चाहिँ जुल। अले चाहिँ गरुडतय् नं चाहिँ तसकं नुगः मछिं, का स्व का, आः चाहिँ जिमिसं नं चाहिँ सीक सीकं चाहिँ थ्व यानागु मखु। आः जिमित नं सत्य ह्याउँगु कापतं चाहिँ त्वपुया तल। आः मनुष्य धकाः चाहिँ मस्यू। आः मांबौपिं वयाः तसकं चाहिँ ख्वयाच्वन। आइन्दा जिपिं चाहिँ थन वयाः नाग नः वये मखुत धकाः चाहिँ इपिं चाहिँ दनावन। आइन्दा वये मखुत। अले अन चाहिँ मेपिं दरबारपिं वःपिं नं, ओहो, झी राजकुमार गयो चाहिँ महान पुरुषार्थ स्व। अय् अप्यारं चाहिँ समारोह विवाहया चाहिँ दिं खुन्हु चाहिँ नाग चाहिँ छम्हय्‌सित चाहिँ बचय् यायेत थःयो जीवनया चाहिँ थ्व चाहिँ हला समर्पित याना चाहिँ वन धकाः चाहिँ धयाः राजकुमारया चाहिँ क्वँय् ल्यं दथाय् थासय् अले इपिं नागराजपिं नं यक्व हे वल। ओ तःधंम्ह पुरुषार्थम्ह महापुरुष खः धकाः उके चाहिँ क्वँय्‌लि जूसां नं स्वांमाः चाहिँ छायाबिल, छायाबिल। अले दरबारय् चाहिँ ब्याहा जूम्ह मलया नं वल। अत्यन्त चाहिँ उइ नुगः मछिं, बिरह चाहिँ ख्वाः यानाः हला, वं नं चाहिँ स्वांमाः चाहिँ तयाः पुजा यानाः चाहिँ अन्त स्वांमाः चाहिँ छायावन। अले गरुडतय्‌सं नं आः गुबलें चाहिँ जिपिं चाहिँ थन नागत नः वये मखुत धकाः गरुडत फुक्कं चाहिँ ब्वयावन। थयो चाहिँ तःधंगु चाहिँ पुरुषार्थ महापुरुषयो चाहिँ ज्या जुसेंलि आकाशय् देवतापिं नं बिज्यात। देवतापिन्त नं अयो सुचं खबर वनीगु खनी। बोधिसत्व चाहिँ जीमूतवाहन नागकन्या चाहिँ छम्हय्‌सिया मचा बचय् यायेत थःयो प्राणय् अर्पण यात। गरुडतय्‌त चाहिँ थःयो जीवनय् समर्पण यात धकाः आकाशय् नं अनेक ब्रह्मपिं, शक्र देवराज इन्द्रपिं, मेमेपिं देवतापिन्सं नं स्वांमाः चाहिँ गाय्‌का हल। स्वांमाः चाहिँ गाय्‌का हल। थुकथं चाहिँ जीमूतवाहन बोधिसत्व जुयाच्वंम्ह अपार चाहिँ करुणाया खानि अयो जुयाच्वंम्हय्‌सिनं थःयो जीवनयो चाहिँ अति चाहिँ सुखयो चाहिँ क्षण अयो तकयात त्याग यानाः थःयो चाहिँ प्राण मेपिनियो चाहिँ उद्धारयो लागि समर्पित यात। थ्व बाखं चाहिँ तसकं चाहिँ तःधंगु चाहिँ महत्त्व चाहिँ बियातःगु बाखं का थ्व। थ्व बाखं नेपालय् चाहिँ भतिचा चाहिँ उलि कन्यु अयो चाहिँ चलन मन्त, भतिचा लोप थें चाहिँ जुल। तर चाहिँ छगू देशय् चाहिँ थ्व चाहिँ तसकं चाहिँ बांलाःगु अमूल्यगु चाहिँ जातक बाखं धकाः थुइत चाहिँ तसकं तःधंगु महत्त्व बियाः थुके चाहिँ जू फुक्कया चाहिँ ल्वहँतय् कियातःगु दु धकाः चाहिँ धाइगु। उकिं थौंयो चाहिँ खला, झी चाहिँ थौंयो चाहिँ थुके चाहिँ झी थ्व जीमूतवाहनयो बोधिसत्वयो आचरणयो बारे चाहिँ कनागु चाहिँ जुल। अले थ्व भगवान बुद्धं चाहिँ जेतवन महाविहारय् चाहिँ भिक्षु परिषदपिन्त चाहिँ कनाबियागु जुल। अले बाखंया अन्त्यय् का न्हापा चाहिँ जुयावंम्ह जीमूतवाहन बोधिसत्व स्वयं जि हे खः। अले चाहिँ मलया धइम्ह चाहिँ यशोधरा देवी हे खः। जीमूतकेतु चाहिँ महाराज शुद्धोदन महाराज हे खः धकाः चाहिँ कनाबियागु का। अले थ्व बाखं तसकं चाहिँ घट लगे जू, यक्व हे मूल्य मान्यता दुगु नं बाखं का। नेपालय् चाहिँ चले मजू, झीसं चाहिँ न्यने बहःजू बोधिसत्वपिनियो आदर्श थथे। बोधिसत्व चाहिँ झी, बोधिसत्व चाहिँ भूमि थ्यंलाःगु हे झीयो मुख्य थःयो सुख मखु, मेपिनियो दुःख मदय्का छ्वयेगु, उयो चाहिँ मुख्य चाहिँ व मेपिनियो दुःख लंकेत थःयो चाहिँ सुख परित्याग यायेगु, मेपिनियो दुःखयात ग्रहण याना कायेगु, मेपिनियो दुःखयात ग्रहण यानाः थःयो सुख मेपिन्त बियेगु। अयो पति। का झी आः ई भतिचा दनि, अथे याःनिंतिं थ्व बाखं क्वचाल। आः मेगु छगू नं चाहिँ आः झीसं चाहिँ कन्हय् चिहाकः च्वःगु हे बाखं चाहिँ छगू तये का नि। थथे उकिं नं बोधिसत्वया हे चरित्रया विषय लिका का। आः थुकिया चाहिँ जातकया नां पद्मकावदान। थन अथे हे मू वंगु बाखं खः नि। आः थ्व चाहिँ झी चाहिँ थौंकन्हय् लकडाउनय् न्यने माःगु बाखं का थ्व। वलिसे मिले जूगु का। का भगवान बुद्ध उ टाइमय् छगू बखतय् श्रावस्ती धइगु चाहिँ नगरय् विराजमान जुयाबिज्यानाच्वंगु जुल। अले अन भिक्षु, भिक्षुणी, उपासक, उपासिकापिं सकलें चाहिँ दु। अले अन चाहिँ भगवान बुद्धया चाहिँ परिषदय् रोगया विषय कयाः छलफल चाहिँ जुयाच्वंगु हं। अले चाहिँ रोग वल, मनूत सिनावन धइगु चाहिँ अन चाहिँ छलफल चाहिँ जुल। अले जूबलय् भगवान बुद्धं, ए भिक्षुपिं, छिमि चाहिँ छुकिया छलफल यानाच्वनागु खः भन्ते, शास्ता, भगवान बुद्धयात शास्ता धाइ, शास्ता, तसकं चाहिँ रोग वयाः चाहिँ मनूत सिनावन धकाः चाहिँ धयागु विषयलय् जिमि छलफल जुयाच्वं। ए का, अय्सा छिमि आमथे चाहिँ न्यनेसा, आमथे चाहिँ रोग जुयावं न्हापा न्हापा नं दु धकाः भगवान बुद्धं परिषदपिन्त पद्मक अवदान धइगु चाहिँ कनाबीत। न्हापा वाराणसी धइगु चाहिँ देशय् पद्मक धइम्ह चाहिँ जुजु जन्म चाहिँ जुयाच्वन। बोधिसत्व धायेधुन चाहिँ अत्यन्त हे चाहिँ करुणावान। मेपिनिगु चाहिँ दुःख मदय्केगु, मेपिनिगु चाहिँ दुःख थःम्हं कायेगु। मेपिनि रोग जूसा व रोगयात थःगु म्हय् साला कयाः थःगु स्वस्थ निरोगी इमित बीगु। मेपिन्त वयाच्वंगु आपद विपद थःम्हं ग्रहण यानाः साला कायेगु। थःत चाहिँ आनन्द सुमधुर जीवन इमित बीगु। बोधिसत्वया स्वभाव हे अथे। अथे जूसां नं बोधिसत्वं जिं तःधंगु हे चाहिँ उद्धार ज्या याना धकाः अय् मतिइ तइ मखु। छाय्धाःसा वसपोलपिंके शून्यता ज्ञान दु। तसकं जिं थाकु ज्या याना धकाः चाहिँ नं दुष्कर ज्या याना धकाः नं मतिइ तये मज्यू, मतिइ तया नं बी मखु। तसकं थाकु अःपु, थाकु व अःपु धकाः धइगु चाहिँ व चाहिँ शून्यता ज्ञानय् थाकु अःपु धइगु दइ मखु, तःधंगु चिधंगु दइ मखु। उकिं भगवान बुद्धं, शाक्यमुनि भगवान बुद्धं, हे सुभूति बोधिसत्व, यदि चाहिँ बोधिसत्वपिन्सं बोधिसत्व चर्या यायेबलय् तसकं थाकुक याना का, तसकं दुःख सीमाः धकाः चाहिँ मतिइ तल धाःसा व बोधिसत्व चर्या हे जुइ मखु हे सुभूति। व ला चाहिँ साधारण पृथकजन चाहिँ जक चर्या जूवनी। बोधिसत्व चर्या थाकुगु अःपुगु धइगु दइ मखु। उकिं बोधिसत्वपिन्सं तसकं दुष्करगु, सुनानं याये फइफंखुगु अय् ज्या याना धकाः नं मतिइ तइ मखु। उकिं नकतिनि जीमूतवाहनं नं अय् चाहिँ गरुत्त, अले क्वाक्व क्वानाः चाहिँ उलिमछि चाहिँ थःगु शरीर गुलि स्यात जुइ, गुलि चाहिँ उइत चाहिँ अर्थ जुल जुइ, अय् यानाः नं तःधंगु ज्या याना धकाः मतिइ तयाबी मखु। वसपोलपिंके शून्यता स्वभाव दु। जिं हानं चाहिँ जिं याना धकाः नं मतिइ तइ मखु। जिं मेपिन्त उपकार याना धकाः नं मतिइ तयाबी मखु। बोधिसत्वपिनिगु आदर्श। आः थन चाहिँ पद्मक चाहिँ जुजुं बोधिसत्व, उकिं यानाः सुं दुःखीपिं प्राणीपिं चाहिँ राज्यय् चाहिँ दु ला, इमित चाहिँ स्वयाः इमित सुखी यायेगु, यो ध्यान हे अथे। अथे याये निंतिं फ्वं वइपिं वल धाःसा इमित तरय्त बियाछ्वत। सुं चाहिँ आपद विपद वइपिं वल धाःसा छुकिं आपद विपद वयाच्वन, उकिं तरय् यानाः फुक्क प्रजापिन्त याकः काय् समानं चाहिँ व्यवहार यानाः राज्य चाहिँ चले यानाच्वंगु चाहिँ जुयाच्वन। अले अत्यन्त हे सुखी, सकसियां याःसां, सकसियां नयेखं, इलय् ब्यलय् वा नं वः। देशय् खुँ धइगु मरु, लुच्चा धइगु मरु, बदमास धइगु मरु। अथे जूबलय् चाहिँ मनूतय् ठगय् यानाः नये धइगु नं मन्त, भ्रष्टाचार धइगु नं मन्त, तसकं चाहिँ बांलाः आनन्दपूर्वक चाहिँ जीवन हनावनाच्वन। वनाच्वन, च्वन, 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 च्वन। अले गुलिखय् लिपा, संयोगवश प्रकृति अथे हे खः, झीथाय् चाहिँ थौंकन्हय् कोरोना भाइरसया सरुवा रोग चाहिँ वये थें तुं उ टाइमय् नं अति हे ग्यानापुसे च्वंगु सरुवा रोग व राज्यय् दुहां वल। आः छुकिं सरे जुइ उ टाइमया खला, आः यक्व हे वर्ष न्ह्यवःया चाहिँ जुइ, यक्व हे चाहिँ मनूतय्त सरे जुल। उइत सरे जुल, उइत सरे जुल, उइत सरे जुल। उबलय् नं चाहिँ डाक्टरपिन्सं ज्या याये मफु का। रोग चाहिँ वल, रोगया वासः पत्ता लगे याये मफु। गुलें अन सिनावन, अन सिनावन, छम्ह, निम्ह, 10म्ह, 20म्ह, 100, 200। बोधिसत्व स्वभाव जुयाच्वंम्ह पद्मक चाहिँ जुजुइत अत्यन्त हे चाहिँ नुगः मछिन। ख्वया विलाप गन चाहिँ झी इटाली च्वंपिं राष्ट्रपति हला, इमित चाहिँ जनतापिं सिनावंगु खनाः मिखाय् ख्वबि थें तुं नुगः मछिं मिखाय् सरर ख्वबि वल। छु यानाः चाहिँ जनतापिन्त बचय् यायेगु का। वैद्यपिं तसकं सःसःपिं वैद्यपिं चाहिँ फुक्क हे हयाः अन चाहिँ सभाय् चाहिँ सभा याकाः मिटिङ तय्कल। वैद्यपिन्सं, भो महाराज, तसकं चाहिँ ग्यानापु चाहिँ सर्वरोग वल, वासः हे मरु, वासः हे मरु। अय्सा चाहिँ वैद्यपिं वासः मरु धइगु ला चाहिँ दइ मखु। छु दु? वासः मरुसा छु नयाः जीगु खः? व धकाः चाहिँ धयाबिज्याहुँ। जिं प्रयास याये, माला स्वये, उलिमछि चाहिँ जनतात सीके मज्यू। जनता चाहिँ सीगु धइगु चाहिँ अन जनता राज्य चाहिँ चले यानाः जनता थ्व जुजुयात ला तसकं चाहिँ अफसोस थ्व। छु यानाः चाहिँ जीगु खः, अय् चाहिँ धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय्, अले उकी मध्ये पुलांम्ह भतिचा चाहिँ स्यूम्ह वैद्यं, महाराज, जिं चाहिँ शास्त्रय् चाहिँ न्यनातयागु दु, थुकिया वासः पक्का हे मरु, तर चाहिँ समुद्रय् अति हे भिंम्ह रोहित धइम्ह न्या दु। रोहित। तसकं तसकं माल थाकुया चाहिँ धाइ, तःधं समुद्रय् चाहिँ व चाहिँ च्याम्ह झिम्ह गन जक लुया वइ। यदि चाहिँ व रोहित धइम्ह चाहिँ न्या लाना हयाः व न्याया ला नल धाःसा थ्व रोग चाहिँ लाना वनी। खः ला? खः का धकाः चाहिँ धयाः कन्हय् खुन्हु माझित मुंके बिल, माझित। का, अले माझित मुंकाः, का स्व माझिपिं, झीगु समुद्रय् छिपिं गुलि गुलि क्वहां वने फु, उलि उलि क्वहां वनाः चाहिँ छिमिसं स्व। उलि क्वहां वनाः चाहिँ स्वयाः रोहित धइम्ह थज्याःम्ह धकाः चाहिँ वैद्यतय्सं धाःगु दु खः नं धकाः चित्र नं च्वयाः थज्याःम्ह चाहिँ न्या लुयावल धाःसा माला हिं। न्या छम्ह लुइकाल धाःसा उइत थुलि सिरपाः, थुलि उपहार धकाः चाहिँ तयाः। माझिपिं नं दंग, ओहो, रोहित न्या लुयावल ला उलिमछि सिरपाः। का, न्ह्याःसां रोगीतय्त बचय् यायेमाःगु दु। माझिपिं चाहिँ 20 म्ह, 25 म्ह, 30 म्ह हला, अन चाहिँ वनी। समुद्रय् चाहिँ दुने दुने यक्व हे प्रयासं गुलें छम्ह लुयावइ, गुलें निम्ह लुयावइ। अले इपिं चाहिँ बिरामी जुयाच्वंपिं, इमित चाहिँ न्याया ला नकी, रोहित न्या, असलम्ह, लक्षणम्ह। अले चाहिँ व चाहिँ नयेबलय् लाया वं। लाया, झी थौंकन्हय् चाहिँ कोरोनायात उपचार यायां चाहिँ लाया वंपिं थें लाया वं। अले लाया वन, निम्ह, प्यम्ह, च्याम्ह, झिम्ह लाया वःपिं दत। झन् 50 म्ह, 100 म्ह लात। तर चाहिँ गुलि लाया वःगु खः, 50 म्ह, 100 म्ह लाया वःसा हानं सर्वरोगं बिरामी जुइपिं उलि हे आपाः। बिरामी जुयाच्वंपिं 5000, 10000 म्हसि दये धुंकल। हला, आः अन चाहिँ लाया वंपिं 200, 300 तिनि। माझिपिन्त चाहिँ जुजुं चाहिँ प्रयास यात, हे माझिपिं, प्रयास या, प्रयास या, यक्व चाहिँ रोहित चाहिँ न्या चाहिँ माला हिं, सिरपाः बी, छिमिसं थाकु चाये मते। अनेक अनेक चाहिँ माझिपिं चाहिँ समुद्रय् दुने थ्यंक हे चाहिँ गन गन चाहिँ क्वहां वन। क्वहां वनाः चाहिँ गुलें निम्ह, गुलें स्वम्ह, अथे चाहिँ न्या लाना हइ, न्या नकाः चाहिँ 400, 500, 600 चाहिँ बढे यात। तर चाहिँ व बचय् याःगु अनुपातय् सर्वरोग चाहिँ हानं हानं संक्रमित जूपिं आपाः, सिनावंपिं आपाः। आः जुजुया का, झीत चाहिँ प्राप्त जूगु चाहिँ रोहित न्या, व सियां सिनावंपिं आपाः। थथे जुल धाःसा नं चाहिँ प्रजापिं रक्षा याये फइ मखुत धकाः चाहिँ धयाः, आः छु याये धकाः चाहिँ वं चाहिँ यक्व हे चाहिँ तसकं चिन्तन यानाः, मनन यानाः, व ला बोधिसत्व स्वभाव, आः अथे मखु धकाः महाराज चाहिँ बोधिसत्व चाहिँ स्वभाव जुयाच्वंम्ह जुयाः निंतिं वं चाहिँ छगू चाहिँ वं तसकं चाहिँ गम्भीरगु चाहिँ उद्देश्य कयाः व चाहिँ थःगु चाहिँ दरबार कःसि, न्हय्त जाःगु कःसि थाहां वन। थाहां वनाः आकाशय् स्वयाः ल्हाः बिन्ति यानाः, भो देवतापिं, धर्मपालपिं, जिगु चाहिँ राष्ट्र देशय् चाहिँ थज्याःगु आपत विपत वल, सर्वरोगं कयाः यक्व हे चाहिँ जनतापिं सिनावन। जनतापिं चाहिँ रक्षा याये मफु, सिनावन धइगु चाहिँ जुजुयात चाहिँ तसकं चाहिँ दोष हे खः। जुजुयात नं तसकं तःधंगु दुःख खः। थः काय् म्ह्याय् सन्तानपिं चाहिँ सीगु चाहिँ स्वयाच्वनेमाःगु हे उलि हे अफसोस। अथे जुयाः निंतिं जिं चाहिँ प्रयास यानागु खः, प्रयासं चाहिँ यक्व मनूतपिन्त म्वाके मफुत। अथे जुयाः चाहिँ थ्व चाहिँ जिं गुलि नं सर्वरोगं कयाच्वंपिं झीपिं बाकि दनि थन चाहिँ देशय्, इपिं फुक्कयात हे चाहिँ वासः प्राप्त जुइमा धकाः धइगु अय् लक्ष्य तयाः, हे देवपालपिं, जि आः सिनावने त्यना। सिना वनाः जि रोहित जुयाः चाहिँ जन्म काये दयेमा। रोहित जुयाः चाहिँ जिथाय् चाहिँ तसकं चाहिँ न्ह्यःने च्वंगु चाहिँ समुद्रय् रोहित जुयाः चाहिँ जन्म काये दयेमा। अत्यन्त हे व्हेल माछास्यां नं तःधिम्ह रोहित जुयाः चाहिँ जन्म काये दयेमा। जिगु चाहिँ ला नयाः जिथाय् चाहिँ सर्वरोग जुयाच्वंपिं गुलि बाकि दनिगु खः, इपिं फुक्क हे लाया वनेमा धकाः चाहिँ धयाः उलि प्रार्थना यानाः चाहिँ कःसिं चाहिँ तिन्हुया वयाः आत्महत्या यानाः व महाराज सित। आः मेपिन्सं मस्यू, महाराजया चाहिँ चित्त स्वभाव चाहिँ छु दु, गथे दु। गुलिं चाहिँ जनतापिन्सं का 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 महाराज कःसिं कुतुं वल चाहिँ ल्वहँतय् चाहिँ लात, न्ह्यपुया चाहिँ तःजियात सित। का छु याये धकाः चाहिँ नुगः मछिंकल। पक्का चाहिँ जनतापिं चाहिँ सीगु खनाः नुगः मछिनाः चाहिँ महाराजं चाहिँ आः थःथम्हं आत्महत्या याः। अप्वःसिनं चाहिँ अथे हे ताय्‌कल। गुलिसिनं चाहिँ छु याये प्रजापिं हे सीगु खनाः नुगः मछिनाः अथे याःगु खइ। तर चाहिँ बोधिचित्तया चाहिँ स्वभाव अत्यन्त हे बांलाःगु चाहिँ चित्त तयाः चाहिँ सीगु, अथे जुयाः चाहिँ जुजुया चाहिँ आकांक्षा पूवन। तत्कारणं व्हेल माछा थें जाःम्ह चाहिँ रोहित न्या समुद्रय् चाहिँ दुगु जुयाच्वन। उया गर्भय् चाहिँ तत्कालय् चाहिँ व महाराज उया गर्भय् लाः वन। अले यक्व नं म्वाः, बाछि लछि भित्रय् चाहिँ न्या मचा थ्वकल, रोहित न्या। व हे तुं जुजु सिनाः चाहिँ समुद्रय् चाहिँ जन्म काः वन, अन्तिम इच्छा अय् चित्त तयाः चाहिँ जन्म काः वन ला बोधिसत्त्वपिन्सं थःम्हं चाहिँ मनं तुं याना काये फु। अले चाहिँ रोहित न्या, व चाहिँ व तःधिम्ह चाहिँ न्या बुइकूबलय् तसकं तःधि हं, उबलय् बुइकूबलय् तःधि। अले चाहिँ 8 न्हु दत, 10 न्हु दत, बाछि लछि जूबलय् तसकं हुर्के जुल, व्हेल माछा थें तःधि। व्हेल माछा थें तःधि। अले चाहिँ लछि लत्या दुबलय् यक्व हे गुलि तःधि जुइमाःगु तःधि जुल। अन थाय् लाक हे व चाहिँ रोहित न्या समुद्रय् वनाच्वंम्हय्‌सिया न्हापाया जन्मया संस्मरण वल, लुमंसे वल। ए, जि चाहिँ न्हापा जुजु, जिगु देशय् सर्वरोग जुयाः चाहिँ भ्वनम्भ्वं चाहिँ मनूत सिना वनाच्वं। आः तक हे चाहिँ दनि। इमित चाहिँ वासःया रूपय् चाहिँ नकेत जि रोहित न्या जुयाः चाहिँ जन्म काये फयेमा धकाः चाहिँ जिं आशिका याना। जि आः रोहित न्या चाहिँ जुयाः जन्म काल। अथे जुयाः चाहिँ जि नकेत हे वयो। अथे जुयाः चाहिँ जि आः इमित नकेत वनेमाल धकाः बिना चाहिँ माजि तयाः लाये म्वाःक आः चाहिँ जि वंसां जिल धकाः सर्रं चाहिँ अन खुसिया किनारय् थाहां वल। थाहां वल, लः मरुथाय् चाहिँ छरपरे जुइ, पलखया भित्रय् सित। अले अन चाहिँ समुद्रय् सिथय् च्वंपिं माजितपिं गु चाहिँ रोहित न्या लुया वइ धकाः मालाच्वंपिं, ओहो, तःधिम्ह रोहित न्या। थय्‌क स्वल का झीसं चाहिँ क्वय् हे वने म्वाःक चाहिँ च्वय् हे वनाः सीगु धकाः चाहिँ अत्यन्त हे लहर यात। जुजु धकाः ला मस्यू न्हापाया जन्मया। का थ्व छम्ह चाहिँ यंके धुन लायेबलय् ला फुक्क हे चाहिँ सर्वरोग जुयाः चाहिँ जुयाच्वंपिं फुक्क हे चाहिँ इमित चाहिँ जिल, उपचार चाहिँ जुइ जुल लानावन। धकाः चाहिँ धयाः अले चाहिँ इपिं माजिपिन्सं मेपिं नं मनूत चाहिँ सःतके बियाः गाराय् तयेमाल ला छु तयेमाल, उइत चाहिँ शहरय् हल। अले न्याइत चाहिँ परिपाक यानाः चाहिँ रोगं चाहिँ कःपिं चाहिँ फुक्कसित हे व चाहिँ नकल। धाःबलय् अन रोगं कयाच्वंपिं फुक्क हे चाहिँ इपिं गाः, फुक्क हे चाहिँ रोगं चाहिँ कयाच्वंपिं फुक्क हे चाहिँ गुलि दनिगु खः, इपिं फुक्क हे रोहित न्याया चाहिँ ला नयाः लाया वन। लाया वन, इमित चाहिँ उपकार जुल, उपचार चाहिँ जुल। देशय् चाहिँ हानं खुसि लिहां वल, सकसियां चाहिँ हर्षं गदगद जुल। थुकथं चाहिँ बोधिसत्वं थःयो प्राण समर्पित यानाः थःयो चाहिँ राष्ट्र राज्यय् चाहिँ जनतापिं म्वाका काल। अले शाक्यमुनि भगवान बुद्धं अन्तिमय् श्रावस्ती भिक्षु भिक्षुणीपिन्त का, जि न्हापा व हे प्रमुख चाहिँ जुजु जि हे खः। थःयो चाहिँ राज्य जनतापिन्त बचय् यायेत जि चाहिँ न्या जुयाः चाहिँ जन्म जुयाः इमित ला नका वयागु खः। उकी मध्ये चाहिँ जिगुपाखें ला नयाः चाहिँ बचय् जूपिं इपिं चाहिँ गुलिखय् ला चाहिँ थुपिं चाहिँ भिक्षुपिं खः धकाः चाहिँ भगवान बुद्धं क्यनाबीत। थुकथं चाहिँ रोहित न्या चाहिँ जुयाः जन्म कयाः सर्वरोग थौंकन्हय् थें चाहिँ वयाच्वंगु अयो चाहिँ रोगयात चाहिँ बचय् यानाब्यू बोधिसत्व अवदानया बाखं छता जन थौं चाहिँ निपु बाखं झीसं कना। थुकिं चाहिँ झीसं चाहिँ अनुमान याये फु कि बोधिसत्वपिनिगु स्वभाव गयो चाहिँ जुइ। थःयो चाहिँ सुख दुःखया वास्ता दइ मखु, न्ह्याबलें चाहिँ मेपिनियो चाहिँ दुःख खनाः सह याये मफु, करुणाया भयभाव, थःयो चाहिँ जीवन समर्पित यानाः इमिगु दुःखयात ग्रहण यानाः थःयो सुखयात चाहिँ इमित परित्याग यायेगु अय् चाहिँ क्षमता चाहिँ जायाच्वं। उकिं महायान धर्म अत्यन्तै उत्तम खः। अले चाहिँ वसपोलपिं बोधिसत्वपिं थ्व हे बोधिसत्व 10गू पारमितात पूवंकाः अन्तिमय् सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्त यानाः सम्यक सम्बुद्धत्व प्राप्त यानाः सलंसः द्वलंद्वः करोडौं करोड ब्रह्मापिन्त नं उद्धार याना बिज्याइ, शक्रपिन्त नं उद्धार याना बिज्याइ, देवदेवपिन्त नं उद्धार याना बिज्याइ, पशुपंक्षीपिन्त नं उद्धार याना बिज्याइ, मनुष्यगणपिन्त नं उद्धार याना बिज्याइ, नरकगणपिन्त नं उद्धार याना बिज्याइ। का छौं चाहिँ झी मांया ख्वाः स्वयेगु पवित्र चाहिँ दिं खुन्हु बोधिसत्वया आदर्श करुणा चाहिँ जाःगु निपु प्रमुख अवदान छगू, जीमूतवाहन चाहिँ अवदान छगू कनागु चाहिँ जुल। का बाखं न्यना बिज्याःपिं सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, मनं थुनागु चाहिँ फुक्कं चाहिँ पूवनेमा। थथे बोधिसत्वपिन्सं थें तुं हे बोधिसत्व चाहिँ मार्गय् चले जुयावनाः झीसं नं चाहिँ थय् यानाः अन्त्यय् सम्यक सम्बोधि ज्ञान समेत प्राप्त याना काये फयेमा। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। आबोधौ शरणं यामि बुद्धधर्मगणोत्तम। बोधौ चित्तं करोम्येष स्वपरार्थप्रसिद्धये। उत्पादयामि वरबोधिचित्तं निमन्त्रयामि इह सर्वसत्त्वान्। इत्थं चरिष्ये वरबोधिचारान् बुद्धो भवेयं जगतो हिताय। साधु, साधु, साधु।